अभी तो सब झन बने कथे। तो कोई पूछइया नहीं है। मिच्छा रे, बहुत काम करे वाला है, नौकरानी हरव मैं हाँ यहाँ। सुन, मजा बता। हाँ, अच्छा, मजा बता। ये का करत हस दीदी, ये जगह? दिखे नहीं का, का करत? दिन रात मोबाइल चलात रहिबे, घर में कुछ काम नहीं है? अपन काम से मतलब रखे कर, समझ गेस ना? मोर काम में टांग मत अड़ाए कर। रील बनाहूँ तो आँखी नहीं दिखत है? कंझट करे वाला तुझसे कर बार बार। चल जा तोर काम लगा। और कुछ काम नहीं है का घर में? मैं अपन सब काम। का काम करेस तेहा? अमेजिंग। मोर लइका नहा डरव, धोवा डरव, खवा डरव, पिया डरव, स्कूल भेज डरव। ओकर अलावा और कुछ काम नहीं है ना घर में? का काम है? सब काम हो गए, समझ गए? अपन काम ला करते हैं। झाड़ू पोछा कौन करही? बर्तन भाड़ा कौन करही? ते करबे, सब काम ला ते करबे। चलो, उतना मैं कर दूँ। अउ छत के कपड़ा ल कौन निकालही? ते निकालबे, अउ कौन निकालही? तो सबेच काम ला मिच्चा करूँ वो? तो तोर काबर लाहन, देखाए बर लाहन? सब काम ला करे बर तो लाहन, समझ गए? वो नौकरानी बनाए बर लाहन ना तुमन हा घर में? तो आज पता चलिस हे? हमर देवर तोला बताए नहीं है का? तोला नौकरानी बनाए बर लाहन। महू नहीं रहा हूँ घर में, मैं नौकरानी बने बर थोड़ी ना हूँ। चल दूँ मैं काली जुहर। काली जवैया आज जा, चल, चल। हाँ, हाँ, चल लेबो। हाँ, तो जानता। तब देखथंव। झगड़ा लड़ाई मत कर, चल जाए में। तब देखथंव कौन करथे सब घर के काम ला। हाँ, जा सामान वामान पैक कर, एक झन नौकरानी रख लेबो, तोर से कम खर्चा ही ओकर, समझ गए? हाँ, ठीक है, रख लूँ, देखथंव। चल, ठीक है, चल निकल, निकल, चल। जाथंव। तो संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो पसंद होइस होही तो प्लीज लाइक करो। हमन एकर पार्ट 2 बनाए के भी कोशिश करबो। अगर आप मन ला पसंद आइस होही तो प्लीज लाइक करो, सब्सक्राइब करो और बहुत सारा अपन मया दुलार देव, ताकि हमन हा एकर पार्ट 2 भी बना पाबो।